बोलते मोर जीवन साथी बागीटा का ननी मोर दुख कथा सब बुझलु एलु केन लग थिलु एड़ा तमके काहे लागो अज्जा इटा तोरे ननी मुई गोटे लोगटा देखि देली जे मके ताला दी देला और पलाले ए बात में नहला टाइम रे देखी थी बगो तीन लागी तो ताला देला रे ननी गेट के खुली दे खोलने किछ नहीं है तो गो नहीं को किछ नहीं है 150 रुपया ताया ना खोली देसी गो मोरनु और कली जुग ने बेड़ा के नहीं ना रे बुआ ई चप्पल के मुई ताला बोल दे ए ननी एन गानु आसी चुका मने सुंदर दी ए तमे बेसी गंधु चको ए बुआ कथा नहीं कोई बुरा ननी मुई तो जलम हेला बिनु गोटे थर भी नहीं गाद बाता रे ननी ची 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 क्या लागो ना दादा तो तमे को किच किच आदि सी चको दिल लगी तो मोर बाल बुला सब झड़ी गला रे ननी ची ची जे ननी रे कथा गोटे कहबे कहि दिया गो मुई तो को भल पैसी रे ननी मके खणक भी भल पैबो नहीं गो खणक भी भल पैबो तमे बुढ़ा हेला ना आर गोटे कथा हेला तमे बेसी गंधु छ जे मुई तो को बिया हेले नहीं गंदना रे ननी गादी जीबी ना हिजबो हो नहीं गो तमे ते बुढ़ा हेला ना कथा का गो ननी ओए जे ननी रे कथा गोटे कहबे के कहि दिया गो ए हीरा कुदर बिजली बत्ती स्विच टिपी देले जलती हीरा कुदर बिजली बत्ती स्विच टिपी देले जलती और एंता बुढ़ी धांगरी तोरा तोरा मिलती जा रे बात तरा ए पतरा पतरा पान पतरा पतरा ऊपरे गुआ पतरा पतरा पान पतरा पतरा ऊपरे गुआ तमा बुढ़ा कुके पतारे खोजू छे नुआ नुआ ए ननी तक नुआ नुआ दरकार के होय मुई भी नुआ टना रे ननी तो बुढ़ा टागो मोटे पूरा जवानटा पूरा धोंगराटा दरकार इंगली बाइले पिलारे ननी बटम खुला छाती जी इंगली बाइले पिलारे ननी बटम खुला छाती एंता बतरा चुमा मारमी शोर करबो एक बजार राती सारे बात कुकरा चाल लाकेते कुकरा चाल लाकेते बाची बाची मनुष्य कर्मी जीवन थी बापते ओके जुआर गो मा तो कनी पारी हला जीवन थी बापते मनुष्य करवालो ननी रे तो नाटक करे ननी इमा ताहले मन ना सुनबा आए गो ए अज्जा ओ ताहले सुना गो से नहीं पाके अच्छे मु घर सुनु चा आए गो से नहीं पाके अच्छे मु घर मन ना कहू छे पार पारो ए पारो तमे का पारो गो एमा मन नाटा पार गो समलपुरी पारो की देवी पारो की अंडा पारो की का पारो गो ए बी मन नाटा हो छे पार पारो तमन भन फुना गुटो अछि जागो बागदरा तमन शांता की बोटा गुटो अछि के अच्छे गो जे चने सेटिंग कर दबो करी देवी गो चलो हंता जी मा सेटिंग कर दबो ताहले से आड़े देखनु गो
এতকি জোর সে মারছন কে রে বুয়া খুলি গলা না পজবার এটা বিয়ার দুইটা আইলা রে বুয়া এটা তো আর জনতা জনতা দিচ্ছন যে রে বুয়া এই মনে আর ঠকবে না। এ নানি তুমি দুইটা সানা বড় করে নানি ये কেনটা বটনা রে বুয়া মই স্ট্যান্ডার্ড তে বট্টা এই বটটা যে নানি রে তুমি দুই লোক সমান দিছিস যে দুই লোক না গোটে না না এই টানা ফুসকি মন্না মাটি তার না বলডিজার মই না এই বটরা আর তোমার না হিলা তমন্না ট্রেক্টর গাড়ি তমন্না খাই বাট্র তমন্না বলদে যাও যে মকে থরে থরে বসাবো কেন কে খালা ইয়াদে তুমি পাড়ি দাও চারু কান ফুটি যাবা তুই পারি না দেখো চন্দামুড়া বুড়া আল্লাহ ঝুকিয়া যে ননি মনে রে পড়া পুড়ি নি করো না তোমার না গাটকে আরে নানি তার মায়ের কে বরে বলুছে যে এই তার না শুনবো আরে আমি আঙ্গুর খাইলে তুমি গেলা পিলা বেড়া বনা বনা রে সরি সরি টুকুই লাইটা যে ননি রে আমি আঙ্গুর খেলে তুমি কেলা রে ননি এই আচ্ছা তম পুয়া পিলা মানে কুকুরা পরি আর আমি ঝিয়া পিলা মানে ঠাকুরা পরি হেলা ঠাকুর বাজি এন্তা এন্তা পূজা করবার আছে গরকে চাল এমতে নাই রুজুছে क्या हेला जे এমতে নাই রুজুছে এমতে নাই রুজুছে